जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, अभी सुबह के 7 बज के 15 मिनट हो हे और मोर घर के सब काम जेन हे कंप्लीट हो चुके हे। आप मन देख सकत हो ये दे। अब ये देखो, किचन के भी काम हो गए हे, पानी वानी भी मैं कंप्लीट भर लिए हूँ, आप मन देख सकत हो। तो सुबह जेन हे ना, 7:30 बजे तक जेन हे मोर काम घर के कंप्लीट हो जाथे, पूरा झाड़ू बर्तन अउ पानी सब कंप्लीट हो चुके हे। अउ अभी जात हूँ मैं अपन दूसर घर में, दूसर घर में मतलब अभी तक आप मन ला जेन हे मैं ना अंगना अउ घर तक ला ही दिखा रहे हूँ, मैं आज जेन हे आप ला दूसर वाले घर जेन हे दिखाहूँ। तो काबर कि अभी जेन हवय ना, माँ ह गए हवय बिलासपुर अउ अभी आए नइ हे, तो उहाँ का करे ल जात हूँ आप मन ला मैं बतात हूँ। उहाँ जेन हे मैं ना ओ घर में गोबर निकाले ल जात हूँ, काबर कि गाय मन जेन हवय उही घर में हमर मन के बंधाथे, तो गोबर निकाले ल जात हूँ संगवारी हो। तो ऐसे मत समझिया कि हाँ, सही बोलत हे कि नहीं, तो सही बोलत हवय हाँ। काबर गाय हवय तो गोबर तो रहिचे, तो गोबर निकाले ल ही जात हूँ, तो आप मन ला ओ घर ला भी दिखाहूँ। और जेला मैं अभी तक नहीं दिखा रहे हवं, तो ए सामने से मैं आप मन ला दिखाहूँ अंदर जाके, और ऐसे रोड में तो कैमरा ला धर के नहीं जा सकूँ संगवारी हो। तो चलो फिर चलथन हमन हा ओ घर। और अभी जेन हे ना गाय बर तेन धोवन पानी सब कंप्लीट रखाए हवय। तो ये देखो, ये तरफ से जाबो तो सबले पहली जेन ना घमेला ले लेथन। का करत हे? पेपर पढ़त। पेपर पढ़त हे। पंखा चालू करना। तो ये देखा संगवारी हो, आप मन ला दिखात मैं हमर घर ला, ये वाले घर है, ये रोड के ए पार है, रोड के ओ पार है। देखा संगवारी हो, आगे हमन अपन दूसर घर में, और ये देखा बिस्तर के हाल का होए हवय ये हा, और ये दे मैं टप लेके आए हूँ, गोबर निकाली हूँ इसे करके। तो ये कमरा में देख सकत हो आप मन ह, एमा जेन हे ना माँ मन ह सोथे, माँ बाबूजी अउ मोर बड़े वाले जेन बेटा हे ना, वो ह ये कमरा में सोथे। तो घर के हालत ला आप मन ह देख सकत हो, इतना अच्छा घर हे, लेकिन कितना साफ सफाई करबे। आप मन ह जानत हो कि वो घर ल कितना साफ सफाई बड़का हे, वो घर ह, ओहू करे ल पड़थे। फिर एहू ला तो अभी दिवाली हो के टाइम आवत हे ना, तो सब ला पोताई झराई जेन हे करवाबो। तो चलो आप मन ला बैक कैमरा से मैं दिखावत हूँ कि कैसे हवय घर ह तेन ला। ये देखा, ये कमरा तो ठीक ठाक हे, लेकिन आप मन ला बाहर ला दिखात हूँ। तो ये देखा, ये हरे ना मेन रोड हेवय, त अंदर आथन त ये हर गेट हे, जेन म पर्दा भी लगे हवय। अउ हालत ला देखा आप मन ह कैसे दिखत हे, पूरा बोरा वोरा रखाए हे ना, एकर वजह से दीवाल भी दरार आ गे हवय। अउ ये देखा, गाड़ी, साइकिल, ये बोरा, ये सब जेन हे ना, ये रखाए हे, देखा आप मन। तो कितना सफाई करबे संगवारी हो, बहुत ज़्यादा दिक्कत होथे एमा। अब ये है इंखर मन के कमरा, ये दे। तो कूलर टीवी भी इंखर रखाए हवय, जरूरत पड़थे। फिर ये देखो, ये कमरा है। अब ये मा जेन हे ना, आप मन देखा, अभी तिवरा भराए हवय। ये तिवरा जेन हवय, अभी बिकही ये तिवरा ह। अब ये साइकिल ला देखो, आप मन सोचा ये साइकिल कहाँ के, तो हमर घर में ना साइकिल स्टोर भी हवय, जेन ला बाबूजी ह बनाथे, साइकिल बनथे और साइकिल किराया में भी जाथे। लेकिन साइकिल मन ह, ये मन ह ना सब बिगड़ बिगड़ के हवय, एमा काम करे के जरूरत हवय। तो सब पड़े हे घर में भी, अउ रखाए हवय, किराया जेन हे जाथे हमर घर में साइकिल मन के। तो ये देखा, सब कितना जाला वाला सब पड़े संगवारी हो, बहुत ज़्यादा ये दिक्कत हवय। मोला बहुत सारा काम हो जाथे एखर वजह से। फिर आप ला दिखात हूँ मैं, ये देखो, एक दरवाजा ये है अभी ही, ये देखो। तो ये जेन है ना हॉल जैसे रहिस हवय, बढ़िया बरामदा, तो एमा जेन है हमन गोबर मन ला रख दिए हन, देखा सकेल के रखे मैं ह, अउ यही ला मैं ह फेंके हूँ। तो गाय ला जेन है ना, यही मेरन हमन ह बांधथन। आप मन देखो, इतना अच्छा से घर हे, और एमा हमन ह एमे पर्दा लगा रहे हैं, ये ह पूरा टूट गए हे। अब ये ह थोड़ा सी जगह हे, अब ये ह ना नहर हे भाई, देखो कितना अच्छा लगत हे, हवा चलत हे त। ये दे, खेत मन के धान ह बढ़िया से निकल गे हवय। अउ ये दे नहर चलत हवय। अब बहुत मछली जेन हे, यही नहर में आथे संगवारी हो। तो ये देखा, बस इतना कन हे। अब एक कोती ना शौचालय बने हवय एक ठो, अउ आप मन ला दिखात हूँ मैं, ये ला भी देखो, कितना अच्छा किचन हरे संगवारी हो। पूरा स्लैब बने हे, आप मन देखा, ये डबल स्लैब बने हे। अउ ये किचन रूम हे, जेन मा पूरा भूसा वगैरह सब, लकड़ी वकड़ी सब पूरा जेन हवय, पैरा वैरा गाय बर सब ला डाल देथन। तो देखियो कैसे होथे गाँव में तेन। अगर शहर में यही घर रहतिस तो बहुत ज़्यादा किराया में भी जातिस, लेकिन एक्स्ट्रा पड़े हवय तो का करबोन। चलो फिर मैं हा ये दे गोबर मन ला सब ला सकेल के रखे हूँ, तेला फेंक देथव, फिर बात करहूँ आप मन से। ए हमर बब्बू ए, देखो, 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 ए दे, आल, लाला, लाला, ये देखो, ये हा अब यही घर में बंधाथे, दुहाथे ना गाय हा, त फिर एला लेके जाथन। ये देख सकथव, इंकरो मन के डेरा हवय घर में। ये दे, काबर कि मुसवा बहुत ज़्यादा हो गे हवय ना, एकर वजह से एहा खाथे, घूम घूम के एला नाश्ता मिल जथे। ये देखा, तिवरा मन सब गिर गिर गे हवय। अब ये देखा, एकर जगह भी कितना गंदा दिखत हवय। अब ये बेचारा हा रोड ला देखत रहिथे अपन खड़े खड़े। तो चला फिर एहू ला मैं साफ कर देथव, फिर जावत हूँ घर। तो संगवारी हो, वो घर ले आए के बाद मैं है ना सीधा नहा लिए हूँ और नहा के फिर अब मैं हा नाश्ता ला बनाहूँ, काबर कि मोर पति देव मन के काम ला आप मन ला दिखात हूँ, का करे धर ली। उंकर मन के काम जेन है शुरू हो गए और अभी वो नहाए नहीं और पूजा पाठ करके ही वो हा जे हवय नाश्ता ला करथे और बाबूजी भी ना नहा लेथे, तेकर बाद फिर नाश्ता ला करथे। तो लगभग ना 9:30, 10 बज जथे हमर यहाँ नाश्ता करत रहिथे त। तो बाबू मन भी उठ गए हवय, तो उमन चाय अउ बिस्किट अभी खाही। अउ आप मन ला दिखात हूँ कि उमन का काम करत हे तेला। चलो फिर दिखात हूँ। तो देखियो का बुता करत हे तेन मन, उनकर मन ने ना धान जेन हवय तौलाल शुरू हो गए। तो चलो फिर मैं पूजा पाठ कर लेथव, तेकर बाद फिर नाश्ता ला जेन हे मैं हा बनाहूँ। तो संगवारी हो, पूजा पाठ करे बर मैं हा शुरू कर दे हव। तो ये मेरन जेन हे ना बचे रिहिस हवय फूल मन हा निकाले रहे हव रात कन के, ओमन ला मैं हा डाल दे हव हूम वाले मा, अउ जेन टप हे तेन मा, अउ फूल मन ला मैं हा बाड़ी के तोड़ ले हव। तो ये देखो डाल देथव मैं, यही में सब ला रख देथव इकट्ठा, ओकर बाद फिर नहर में मैं हा डाल देथव, नहर चलत हे तो। तो फूल जेन हवय ये हरे मदार के फूल, अउ ये ह गुलाबी कलर में फूलथे, बहुत ही सुंदर हवय ये फूल हा। तो चलो फिर मैं पूजा पाठ ला जेन हे अपन शुरू कर देथव, अउ पूजा पाठ करे के बाद संगवारी हो आप मन से मिलत हव मैं हा किचन में। तो ये देखो पूजा पाठ होए के बाद फिर मैं बनात हव नाश्ता। तो बाबू मन बर बनावत हव मैं हा आज चाउमीन। तो चाउमीन ला मैं हा उबाले बर रख दिए रहे हव, तो उबल चुके हे। तो एला मैं हा एक ठो बर्तन में निकाल देथव जाली वाले मा। ये देखो, अउ एमा जेन हे ना थोड़ा से नमक अउ थोड़ा से तेल डाले रहे हव, एकर वजह से चिपका भी नहीं, बढ़िया खड़ी खड़ी रहिथे। तो ओखर बर मैं हा गोभी, पत्ता गोभी अउ प्याज, मिर्ची अउ जेन टमाटर हे सब ला काट लिए हव अउ बढ़िया से एला भून लेथव। अउ पूरा भी रेसिपी आप ला नहीं दिखाव संगवारी हो, काबर कि मैं हा आप ला दिखा रहे हव, बहुत ज़्यादा टाइम भी हो जाथे, एकर वजह से बस थोड़ा से मैं हा दिखात हव। तो मैं जेन चाउमीन हे वो मोर बन के पूरा तैयार हो गए हे। एती बर मैं जेन हे ना आटा भी सान लिए हवं। तो चलो फिर मोर पतिदेव बर अउ बाबूजी बर मैं हा रोटी भी बना देथव, काबर कि अइसन नाश्ता ला सियान मन जेन हवय नइ खावय, बस लइका मन के पसंद होथे ये चीज़ हा। तो इंखर बर मैं हा रोटी सेंक देथव। तो ये देखा तवा में मैं डाल दिए हव अउ एही प्रकार से जेन हे बिहनिया के रूटीन मोर होथे संगवारी हो। तो आप मन ह कइसे करथव कमेंट करके जरूर बताहा अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे ला झन भुलाहा। जो भी भाई बहिनी मन आथे वीडियो तो इसे देखथे, लेकिन सब्सक्राइब करके पता नहीं जाथे कि नहीं जाए, मोला पता नहीं रहा। मैं तो जेन भी आथे ओला बिना कहे सब्सक्राइब कर देथव, काबर कि कोकरो भला तो हो जाए। इसे करके हमेशा अच्छा काम करते रहना चाहिए और अच्छा काम के नतीजा जेन हे अच्छा ही होथे। तो गर्मी भी बहुत ज़्यादा लगत संगवारी हो, नहा लिए रहिबे ना तखर बाद भी गर्मी लगत हवय। और किचन के काम तो आप मन देख सकथव, यही तरीका से होथे। तो ये दे रोटी ला मैं ह बढ़िया से बना लेथव और सेंक दिए हव, देख सकथव। और पहली रोटी जेन हे ना, मैं अपन गाय माता ला जेन हे हमेशा खिलाथव। तो पहला रोटी हमर यहाँ गाय बर रखाए रहिथे, अगर नहीं भी खवाए रहन ना गाय मन ला, तो ओखर बांटा ला जेन हे मैं अलग निकाल देथव। तो ये देख सकथव, चाउमीन भी बढ़िया से बन गे हे। और सॉस मन ला जेन हे ना, अलग से मोर बाबू मन ह प्लेट म निकाले के बाद फिर डाल डाल के खाथे संगवारी हो, यही आदत हे। तो खाना मैं बना चुके आलू भाटा के सब्जी, दाल चावल। तो चलो फिर मिलत हूँ आपसे। तो संगवारी हो, अभी होए हवय दोपहर के 3 बजत हवय, अउ काम जेन हवय मोर कंप्लीट हो चुके हवय किचन के ह। अब देख सकथव, बर्तन वर्तन भी मैं ह धो लिए हव, सब काम जेन हवय हो गे हवय। अउ अब जेन हे ना, थोड़ा से मैं ह दूसर काम करिहव, मतलब मोर समूह से संबंधित जेन फाइल हे ओला बनाहव मैं ह। तो चलो फिर आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अउ आज जेन हवय ना, सब्जी बना रहे मैं आलू भाटा की सब्जी। भाटा जेन मैं अपन बारी के तोड़े रहे अउ आलू बना रहे हव, दाल चावल बना रहे हव। अउ आज के वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर देहव, लाइक कर देहव अउ शेयर करे तो नहीं बोलव, काबर कि वीडियो ला ही अच्छा से नहीं देखा है तो कोई मतलब भी नहीं है। बस मैं अपन शौक के लिए ही बना लेता हूँ, आप मन से बात कर लेता हूँ, बहुत ही अच्छा लगता है। तो चलो फिर मिलबो आने वाले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।